ना, तेरे तै वो कही थी ना, जूते धो दिए, तेरे तै वो काम भी कोन्या होया। और तू बता, ये नए नए सूट अड़ै पहरै तू, अड़ै तेरे यार देखैं सैं तन्नै। पीहर सै तेरा यो, सासरा कोन्या के यारां खातर तैयार हो सै तू। भाभी, के बोलण लाग रही है? नू तो देख मैं के बोलूं हूँ। मेरे बुखार हो रहा था, इस करके काम ना बण्या मेरे पै। अच्छा, तन्नै हंडा ल्यो, तन्नै खवा ल्यो, जब तक गड़ गड़ खा लेगी तू। भाभी। जी तो इसा करै, तन्नै जी तै मार दूं, पर के करूं, मजबूर सूं मैं। अर नू कही थी ना, तेरे भाई के जूते धो दिए और जुराब भी धोणी सै। अरे काम नहीं होवै इसतै। धो दूंगी भाभी, छो में ना आवै, धो दूंगी। कोड बै धो देगी? ऑफिस में ये चप्पल पहर के जाऊं के मैं? अर चाहवै नू है तू, इसकी बेइज्जती हो ऑफिस में। भाई, मन्नै तो कदे सपने में भी ना सोची तेरी बेइज्जती हो जाएगी। अर तन्नै के तेरी भाण का बेरा कोनी? बेरा सै, अर ये मिनट मिनट में ना आंसू टपका के ना दिखावै, ना मैं पिघलूं अर ना तेरा भाई। इसके किमे असर कोन पड़ै इन बातां का। फ्री का खाण नै मिलै है, नए नए लत्ते मिलै, इन्हें के जरूरत लाग रही है म्हारा काम करण की? छोरी, जै ढंग तै काम करेगी तो रह लेगी, नहीं बाहर मारूंगा बगा के तन्नै। ओड़ै झोटा सी पड़ती आण लाग रही सै, सारी है ना पसरी रह सै, झोटा सी। भाभी, सारा काम करवा दूंगी मैं। ए तू नू बता, किमे खा लिया कर बोली। के हो गया ये? चक्कर आण लग गए माँ। चक्कर आण लगे। और? 20 बरगा रखी सै अक बेटी की, देख, बुखारी भी छिलगा सै। नू कहूँ थी माँ, परसों तेरे बेटे ने 1 किलो अनार ल्या के धरे थे, वे भी नहीं खाए गए हैं, पड़े पड़े सड़ लिए वे। अनार? बेटी, जै खावै रे, तो इसे थोड़ी रहवै री या। अर क्या डॉक्टरां का घर बणाए रे, खावै तो कोनी मेरी बेटी किमे। माँ, मैं तो कहूँ थी इसनै, मखा चाल भीतर, इब्बे पड़ी, मन्नै तो इब देखी है आके, वो तो शुक्र है, फेर मन्नै इसका भाई बुलाया, मखा देख, कती नहीं खाणा इसनै किमे भी। या तो इसका ध्यान राखै कोनी। तेरे तै भी कई बै कह रखी है, इस तै जूस जास बणा के प्या दिया कर। अच्छा। कमाऊं किस खातर हूँ, बाळक तो है कोनी, या बाळकां बरगी है। या बात ठीक है, पर या समझती तो कोन्या। हाँ भाभी, समझ गई मैं, इब मैं खूब ध्यान रखूंगी अपणा। ध्यान रख ले, तो ये काम होए कोनी, क्यां नै चक्कर खा के पड़ै। चल आ जा। बावली, एक के हो रहा सै, नू क्या देखा साड़ी आली? बच गए। कसूता काम बण गया था। रख्या कर। मन्नै देख ली थी, पर तै तो स्यामी खड़ा था, तन्नै तो पहले दिखणी चाहिए थी। मेरा ध्यान ही कोन था माँ कान तो। चाल फिर, आज दूसरे जूते दे दूं, वे पहर जाइए। मैं धुवाऊं तो इसे दे। छोरी पे बड़ा ध्यान रख, काम में जमा ध्यान नहीं है इसका। कोई ना। ले हर दूसरे दिन बहाना बणा ले, आज मेरा नू हो रहा, आज मेरा नू हो रहा, कुछ नहीं होंदा इनके। ठीक सै? ठीक सै। और जूते दे दे, इब आ जा फिर। चल। जो आप करण लाग रहे हो, आपने सोच लिया यो ठीक है, गलत है? एक बार ही कोनी, 100 बार सोच्या मन्नै। अर जो मैं करण लाग रहा हूँ ना, वो मेरी जिंदगी खातर सही है। आप उस घर नै छोड़ के जाण लाग रहे हो जिसमें आपका परिवार है, उस घर में सारे बंधन हैं। बंधन तो है विजेंद्र, लेकिन वे बंधन बंधन बन के रह गए। उस घर में प्यार मोहब्बत कुछ नहीं है, जड़ै पीसा की अहमियत है, इंसान की कोई अहमियत नहीं। तो वा अहमियत टोहण खातर जाण लाग रहा हूँ मैं, अर वे रिश्ते नाते टोहण खातर, जड़ै प्यार मोहब्बत अर अपणे लोग मिलै, ओड़ै जाण लाग रहा हूँ मैं। एक बार और सोच लो, यो फैसला सही है या गलत है? जो फैसला आदमी नै कर लिया ना, तो फैसला इसा करणा चाहिए कि उसके बारे में दोबारा ना सोचणा पड़े। और यो ही फैसला मेरा आखिरी फैसला है। आप जित भी जाओ, अगर कोई छोटी मोटी प्रॉब्लम भी हो जाए ना, तो एक बार फोन कर दियो, मैं गेल्यां आ जाऊंगा। विजेंद्र, बचपन तै तू मेरे सेती रहा है, अगर इसी बात कोई आई भी, तो तेरे तै याद जरूर करूँगा मैं। बस किसे ती कानो कान खबर नहीं होणी चाहिए, मैं कित सूं अर कित जाऊँ, या तेरी जिम्मेवारी है। ठीक है, अपणा ध्यान रखियो। ठीक है, तू भी अपणा ध्यान रखिए। भाभी फिर छो में आगी। तमन्ना। हाँ माँ। के करे बेटा तैं उरे? अरे यो काम तेरा थोड़ा ए सै। माँ, मखा ले भाभी दुखी ना होगी, मैं ए कर दूँ। बावली बेटी, तेरे पढ़ण के दिन सै, तेरी आखिरी साल सै, पढ़ लिख के अफसर बन जाएगी। तेरे बाप का नाम होगा, तेरे भाई का नाम होगा। तेरा बाप आज ना मरया था, बहुत दिन हो गए बेटी। तेरे भाई ने तो खर्चा ठा रख्या है बेटी, अर जब तू फेल होगी तो उसके दिल पे के बीतेगी? पढ़ण के दिन सै, तू पढ़ ले, यो काम कित्ते कोन जांदा, फेर कर लिए। माँ। माँ? बावली, इतनी सी बात पे बता रोण लाग गई। तन्ने तो कहण का भी धर्म कोनी। बेरा ना के, कदे बिटोड़िया में लाग जा सै, कदे झाड़ू पोछे के लाग जा सै। तो के करूँ माँ? के बात बेटा, न्यू भीतरला क्यों भरया आया? बस माँ, बाबू की याद आ गई मन्ने। ले बावली, बाबू की याद तै के हो सै? पढ़ लिख के अफसर बन ज्या। बाबू का न्यू कुहा, फलाणे की छोरी गई अर देख अफसर लागी है, जिद मानूंगी मेरी बेटी तने। अर रोया तै किमे ना होवे, रोया तै तो लोग न्यू कहेंगे, दुखी होड़ी रोती हांडै सै। माँ, मन्ने के बेरा कोनी भाई ने कितनी मेहनत करी है मेरी पढ़ाई पूरी करण खातर। हर बार काम धंधे पर रहवै मेरे खातर, हमेशा नू चाहवै मेरी भाण पढ़ लिख के किमे बण जावै। हाँ बेटी, तो तू इतनी सोचे है तेरे भाई के बारे में, तो तेरा इतना भीतर उगल उगल के क्यों आवे सै? के बात सै लाडो, मन्ने बता दे। तेरी माँ सूं मैं, अर मैं नहीं पूछूंगी तो और कौन पूछेगा? इसी कुछ भी बात कोनी, बस पाछली बातां ने याद करके रोणा आ गया मन्ने। बता, पाछली बात याद करी जा अर रोई जा। न्यू कर, चाल घर ने। माँ हूँ, चलो। आऊँ सूं। हाँ, ये दो चार गोसे रह रहे ना, एक बार पलट आऊँ। बावली बेटी, ना तो मैं पाछा आपे कर जाऊंगी। हे माँ। तावली आ जा। तू क्यों दुखी हो, मैं कर आऊंगी। आ जा, आ जा। माँ, तन्ने के बताऊं मैं कि तेरे जाण के बाद भाई भाभी मेरे गेला क्यूकर रहवैं। आज मैं इसे मोड़ पे खड़ी हूँ माँ, आज तेरे तक अपने दिल की बात खुल के नहीं बता सकती। किस मुंह तै बताऊंगी माँ, बताऊंगी? मेरे गैल तेरी रेरी माटी और करेंगे। भगवान, किसे ने चाहिए ना दुश्मन चार दे दिए, पर इसा भाई किसे ने ना दिए। ले भाई, गामां का भी यो हाल हो लिया जो शहरां का था। पड़े रहे जवान जवान बालक पी पी के। बेरा ना के होगा दुनियादारी का। वाह रे भगवान, तेरी भी गजब माया सै। कदे तो आगे पीछे इतने आदमी हांड्या करते, अर आज, अर भाई बात सै भाई, पीसे की वैल्यू है, इंसान की कोनी। ना, नू बताओ, थारे तै कै बै समझाणी पड़ेगी मन्ने? माँ तै साइन करवा के ही घर ने नाम करवा लेना है। तू माँ ने पागल ला रही है के? किस तरह करवा लूं साइन? पति बावळा ए रहवेगा, माँ ने कौन सा पढ़ना लिखना आवे सै? नू कह दिए, अक चाल तेरा चेकअप करवा के लेके आऊंगा और साइन करवा लिए, बस हो गया काम। इब दिमाग तै काम ले। एक बात स्याणी, दिमाग तो खूब ले रही है। दिमाग तो सही, तेरी तरियां थोड़ी ना हूँ मंदबुद्धि। अरे मंदबुद्धि कोन्या, पर मैं भी तो नुए सोचूं हूँ, यो काम किस तरह लिकड़े है। बाकी आइडिया ठीक है तेरा, सांप भी मर जाएगा और लाठी भी ना टूटे। तू सांप के चक्करां में रह जाइए, जो तेरे तै काम बताया सै ना, उस पे ध्यान दे ले। अर काल नै या बुढ़ी मर जाएगी ना, फिर सारी जमीन ही छोरी के नाम पे चली जाएगी, फिर रोए जाइए। अरे बात तो तू ठीक कह है, पर इसा कोन हो जाएगा के आपां छोरी का किते लंगड़ा लूला देख के टपा द्यां इसने, फिर सारी जमीन जायदाद अपनी ही रह जाएगी। या बात भी ठीक कह है। अर रिश्तेदारियां में भी नू हो जाएगी, भाई छोरे ने अपनी बाहण ब्याही है, सुथरी ढाल ब्याह दी। ओ, डट जा, सुथरी ढाल ब्याहण आले। पांच आदमियां ने बिठा के ने, बुला के इन्हें लिकड़वा दे अड़े तै। बताऊं के सै, आपां ने इतना खर्चा कोन्या करना, ठीक सै ना, घणे रुपये लाग जाएंगे देश बिना के। अरे खर्चा तो लाग जाएगा, पर वा माँ बैठी नू रांद ना काटण दे उसकी। घर बार भी देखेगी अगले, के करे है, के ना करे है। जुकर तू सोच रही है रांद काट दे, नू कोन काटण दे वा। तेरे बस का ना सै कुछ भी, ना तेरे में दिमाग। तू एक काम कर, अपना जाके काम कर ले, मन्ने किमे राह घाट घालना पड़ेगा इसका। ठीक सै स्याणी, ये जोड़े हाथ, तू कर लिए के करे। नहा लियो, मैं तो गर्मी हो रही है। रोटियां ही भूख लाग रही थी। बेरा ना इतना कालजा कटर कटर करेगा, फिर तानिया आई। कित जा रही थी? ए बेटी, ठीक रहा, तू टेम पे आगी, बैठ जा। अच्छा, फिर के करवाओगी मेरे धोरै बिठा के अड़ै? किमे करवाऊं तो किमे कोनी बेटी, ये दो रोटी ले मांगू सूं और भूख लाग रही सै। अच्छा, मैं ही टिक्कड़ बना के दूंगी, तब पे खाइए तू, है ना? ये हाड सही सै तेरे, इबे टूटे ना सै, जो मैं ही टिक्कड़ बना के दूंगी तने। अपने आप पो खा ले। बेटी, ये ऊंट पहाड़ पे क्यूकर चढ़ रहा सै आज? मन्ने तो इतनी उम्मीद ना थी अक तू न्यू बोलेगी। आज तो बोल देगी शायद बाछड़ी सी खोल बगाई तन्ने तो। कान खोल के सुन ले, ई घर में ब्याही आ रही हूँ, भाज के ना बड़ रही, जो तेरे आगे पाछे हांडूंगी। नौकरानी कोन तेरी। सुन, जो तेरा नाम था ना, वो म्हारा नाम उतर लिया सै, ठीक सै? अर इबे नै जाकर रोटी पो के खा ले, अर मैं जाकर सोऊं सूं, मन्ने काची नींद में ना ठा दिए बस। अर जब मैं उठूं ना, जब मैं कह दूंगी, रोटी बना के मेरे कमरे में ले आइए, समझ गई? के बोली बेटी? मेरा जो सब किमे नाम था, वो थारा नाम क्यूकर हो गया? काल तेरे बेटे ने साइन कोन करवाए थे धोरै, तेरा चेकअप करवाण खातर? हाँ। तो तने प्रॉपर्टी पे साइन करे थे वे, बोली। इतना बड़ा चाल अर म्हारे तै छुपाया। वो तो न्यू कह के गूठा टिकवाया था कि माँ, दवाई दवा के ल्याऊंगा, तेरा कोई बड़ी बीमारी सै our new operation ना होगा। वा बीमारी तो म्हारे हो रही थी अर वा काटी तन्ने है। ना बेटी, यो अच्छा कोनी करया तमने, बहुत गलत करया है। अर मैं के छाती पे धर के लेके जाऊं थी, आड़े तो रहवै था सब किमे। तो इब गया कित सै? म्हारे तो नाम सै, बस फर्क यो है, पहले मैं काम करया करती अर तू आराम करया करती, इब मैं आराम करूंगी अर तू काम कर। अर ये फालतू की भड़क ना दिए इब मन्ने। बेटी, मेरे तो काम कोनी बणै, अर मन्ने तो भूख लाग रही थी। तन्ने न्यू भी बेरा ना कि मेरी दवाई भी चालै है। अच्छा, फिर के हो गया, दवाई चालै है तो? दवाइयां के गैल गैल काम भी कर, या हाड जुड़ के बैठ जाएंगे, समझ गई? अर ये डोंडरे ना खंडाओ मेरे आगे, भीतर जाके सोऊं सूं मैं। कर ले अपना काम जो काम पड़ा है, मेरे भरोसे ना रहिए। ये टसुए ना भाव आवे, समझ गई? ई घर में कोई मर ना रहा, जो रो के दिखावै सै मन्ने तू। इस घर में कोई कोनी मर रहा बेटी, जीता जी मैं मार दी। ठीक सै, तू तो ऊं भी मर रही सै, पड़ी रह, वास करे सै। हे भगवान, कौन सा जन्म के पाप दिखाए ये, कौन सा जन्म तो बुरा कर रखा था मन्ने, वे आगे ल्या दिए। मेरा हाथ तो कदे कीड़ी भी कोनी मरी थी, अर इब भी ना था ते। या दिक्कत की तो इतनी अच्छी दिक्कत है, किसे बरगी तो कोई अच्छी वो है कोनी। अर बेटी है या ही बेघरा बैठी, इसके हाथ पीले ते ही ना कर रखे, के होगा? अरे भाई। हाँ बेबे। तू दोपहर में क्यूकर? बस तन्ने फेटण आ रहा बेबे, तू कॉलेज कालेज में भी नहीं आंदी आजकल, के बात है? अरे भाई, मेरी तबीयत खराब रहवै सै। अच्छा। ठीक के ना रहती, कदे ठीक हो जा फिर बिगड़ जा, ठीक हो जा फिर बिगड़ जा। बेबे, सेकंड सेमेस्टर चालू कर दिया मास्टर ने। सेकंड सेमेस्टर चालू कर दिया? अच्छा, तो नोट्स बना लिए? हाँ, बना लिए। फिर मन्ने भी दे जाइए, मैं भी बना लूंगी। दे दूंगा। और कोई से सेमेस्टर का तो काम नहीं होया? ना, एक के ना करा, इब्बे तो चालू। अच्छा, फिर अंकल आंटी ठीक सै? बेबे, इसने ठीक कर ले, आजकल टाइम बहुत खराब चल रहा है। अरे भाई, न्यू तो बेरा है, टाइम तो खराब चल रहा है। फिर भी संभाल कर रखा कर। ठीक सै। फिर अंकल आंटी का ना बताइए, ठीक सै कि ना? हम तो ठीक सां, तू अपनी बता। भाई, हम भी ठीक ए सां। आंटी? आंटी भी ठीक सै। दीपक भी ठीक सै भाई, 24 घंटे काम में लाग्या रहा है वो भी। काम में तो बिजी घणा ही रहो, फिटदा भी नहीं आजकल। हाँ, ना वो घर तै बाहर भी इतना ना लिकड़या करे, वो न्यू है, सुबेरे जाओगा, शाम ने रात ने कते घर ना आके बड़ेगा। अरे थक्या है भाई, के करां बस। ठीक है बेबे, चालूं मैं। ठीक है भाई, तू जा, फिर दोपहर में मत ना घूमया कर। अच्छा। के करूं, मैं भी दवाई लेने निकला था, फिर मैं एक बार फेट आऊं बेबे ने। चल कोई बात ना, आ जाएगा फेटण में तो के बात है। ठीक है बेबे। ठीक सै, जाऊं कर लूं मैं भी काम। ठीक है। हो गया सबर? देख लिया तेरी जामी होड़ी की करतूत, मुंह काला करवा दिया सारे गाम में, थू थू हो रही सै। घर घर बात करण लाग रहा, देख उनका या छोरी। बेटी, मन्ने कोनी बेरा था अक मेरी जामी होड़ी ए मन्ने यो नतीजा सुणावेगी। मन्ने इतनी उम्मीद ना थी। जिसतै उम्मीद ना होया करे ने, वो ऐसे काम करया करे, बड़ी होड़ लिया करती। अरे बस है कित? मन्ने के बेरा, होगी कित? होगी। तमन्ना! सुणे। बेटा, किलकी ना मारे, और भी घर बसे नेड़ै। किलकी तो मरवा दी, सुतली मरवा दी। तेरे लाडां का नतीजा है यो। जै उन्नै सिर पै ना बैठा और नहीं ये कुकरम ना हों थे। जा बेटी, फलाणे कै जा आ, धकड़े कै जा आ। मैं नाट्या करदा, छोरी नै घर तै बाहर ना काढो। नाट्या करदा बेटा, मन्नै कोनी बेरा था अक यो काम हो जाएगा अर वा न्यू बाहर जा सै। बेरा तो हमनै लागेगा, कुकर लिकड़ांगे गाल में, तो हम तो लिकड़ जाओ पल्ला करके। मरे खुरे बाप का बट्टा लगा दिया, उसकी आत्मा नै तो शांति दे दे रे। किसे दिन खातर तो मेरी कोख तै पैदा हुई। इब क्यां तै रोण लाग रही सै? वा के उरै सै, के बेरा कित गोबर खाती होगी। इब तो होगी, होगी राजी, सारे गाम में बेइज्जती करा दी। मुंह दिखाण के कोन्या छोड़े ना। माँ, तू रोवे क्यों है? तेरी ये बेइज्जती सी हो रही है, रोवे है। मर ले परे नै, बड़ा मन्ना मेरे, बेहूदी किते की। तमन्ना, के सुणन लाग रही हूँ बेटी मैं, अर के देखण लाग रही हूँ? बात तो बताओ माँ। किस छोरे धोरै थी? छोरे धोरै? हाँ, यार धोरै खड़ी थी उड़ै, बत्ते लावै थी पेडे तलै। तू चुप रह। माँ। इस जबान नै भीतर कर ले, काट दूंगा नहीं आड़े। भाई की बात समझ में नहीं आती तेरे। माँ, मैं किसे धोरै नहीं थी, माँ। ए! माँ। मन देख माँ। करवाओगी, कह तो इन्हें चुप कर ले तू। माँ, तन्नै मेरे पे विश्वास कोनी? छोरी, मन्नू कोई है चुप, सांस ना काढे। इस दिन मुंह काला तो तन्नै कर दिया म्हारा। इस दिन खातर ना जामी थी बेटी, अक तू यो दिन दिखा दिया हमनै। इतने बड़े बड़े अरमान सजाए थे तेरे भाई नै। माँ। बेटी, मेरे हाथ में कुछ भी कोनी बच्या, डोर मेरे हाथ तै छूट ली। रह रही सै डोर, इके पीले हाथ करके ही ना काढ देगी घर में तै। बहुत होली सै, रही खही कसर मेट जाएगी या मुंह काला करवा देगी कदी। मैं जो छोरा देखूं नै, उसके गेल तेरे पीले हाथ होवेंगे तो होवेंगे, अर इस तै आगे कुछ नहीं चलेगी थारी। तू भी सुण ले बुढ़ली, समझ गई होगी? ठीक सै बेटा। चाहे वो लंगड़ा है, चाहे लूला है, चाहे किसा ए भी हो, पीले हाथ करणे हैं तो करणे हैं। अरे न्यू कर, चल भीतर। यो सारा तेरे लाडां का नतीजा सै। जै इतने इसके लाड नहीं लडावै नै, तो इकी हिम्मत ना हो रे घर तै पां ठा के बाहर नै जा। रो ले इब। देख सोमबीर, यो भगवान भी किसे किसे दिन दिखावै। जो रिश्ते नाते में टोहणा था घर तै बाहर, वो चीज नहीं मिल रही। मैं तो कोई इसा चाहूँ हूँ, जड़ै मेरा गुजारा हो जा, मन्नै भी प्यार मिल जा। प्यार मिल जा। मेरा भी कोई साथ देवै। किसा साथ चाहिए है? ना, ना, मैं तो वैसे ही बातचीत करूँ था। तेरी बात तै लागै है, तू घणा दुखी है। हाँ, दुखी तो सूं। जड़ै मेरे घरक्यां नै साथ नहीं दिया, और तू साथ देने की कहवै है, क्यों? अरे पागल इंसान, माणस कै माणस काम आया करै, और माणस कै काम नहीं आवैगा तो फिर कौन काम आवैगा? हाँ, या बात भी तू ठीक कह है। तो तू एक काम कर दे, मेरे गेल चाल, जो तू चाहवै है ना, वो तेरा हो जाएगा। सारी टेंशन फ्री हो जाएगी, मन्नै अपणा मान के तू मेरे गेल चाल, आ जा। जुकर मैं कहूँ नू करदा रहिए, बस तन्नै बोलण की जरूरत नहीं है। तमन्ना। हाँ माँ। के करै बेटा? माँ, पां पड़ूं थी। एक बात करनी थी बेटी मन्नै तेरे तै। हाँ माँ। तेरे भाई नै जो करया, वो करया, कोई बात कोनी, उसकी समझ। फेर मैं एक बात कहूँ हूँ, जिसके गेल तू ब्याह दी, उसनै कदे दुख ना होण दिए। माँ, तू किसी बात करै है? मैं क्यों उसनै दुख होण दूंगी, नू बता। तेरे संस्कार है ना, एक एक मेरे दिल में भर राखे हैं तन्नै, उसनै मैं कदे दुखी ना होण दूंगी। बेटी, मन्नै यो भरोसा है, मेरी कोख नै लजा ना दिए। अर एक बात और कहूँ, तन्नै उरै जो करया, वो करया, सासरै में इसा कदम ना ठा लिए, अक तेरी वजह तै म्हारी नीची नाड़ होवै। इसी कुछ बात कोना, भाई था वो मेरा, मेरे गेला कॉलेज में पढ़ा करता, अर जिस तरह एक भाई अपनी भाण नै दिलासा दिया करै ना, वो नू दिलासा देवै था माँ, अर उसनै भाई अर भाभी गलत समझ बैठे। बेटी, उस टाइम पे तो मैं बोल कोनी सकी, बेरा तो मन्नै ही पाट गया था, अक मेरी बेटी इसी कोनी, फिर किसकी होगी कहूँ यार, मैं मजबूर थी। ठीक सै, तू अपना ध्यान राखिए लाडो। माँ, मैं तो ध्यान राखूंगी। मन्ने इब भी एक टेंशन खाई जावे है, मेरे जाण के बाद तन्ने क्यूकर राखेंगे ये? मेरी सोच ना करे बेटा, न्यू कहा करे, जिसकी बेटा बेटी सुखी, उसके माँ बाप सुखी, और माँ। जिसके बेटा बेटी दुखी, उसके माँ बाप दुखी। मन्ने बाबू तो खो दिया, मैं तन्ने ना खोणा चाहती। ना बेटी, मैं किते कोन जांदी। अब तू अपना ध्यान रखेगी, अपने परिवार का ध्यान रखेगी, बस मन्ने और किमे ना चाहिए। माँ, रोवे ना तू, सारे काम सही होंगे। ठीक है माँ, रोइए ना तू, हैं? मन्ने आप तै बात करनी है जी। हाँ जी, बात तो मन्ने भी करनी है आप तै। देखो, हालात जिसे भी हों और जो कुछ भी मेरे गेल होया है, मन्ने इतना कोन चाह्या था, और जो मन्ने चाह्या था वो मन्ने मिल्या ही नहीं। तो या शादी मैं नहीं मानता। जो कुछ होया है, चाहे किसी भी मजबूरी में होया है, जो मेरे भाई भाभी ने करया है, मेरी माँ ने करया है, उस हिसाब तै मैं आपकी पत्नी हूँ। आप भले ही मन्ने पत्नी ना मानो, पर मैं आपने पति जरूर मानूँ। बेरा ना जी, मेरी जिंदगी में एकदम इसा भूचाल आ गया, मेरी सारी जिंदगी ने तहस नहस करके धर दी। अर मानूँ हूँ, आप मेरे पति मानूँ हूँ, लेकिन आप मन्ने जाणो हो, मैं सूं कौन, कित तै आया हूँ, के करूँ हूँ, अर कौन सूं मैं? अर आपने बता दूँ मैं कौन हूँ। मैं इस इंडिया का। बस, मन्ने ना जानना आप कौन हो, जिसे भी हो, मेरे आप पति हो। सही है, भगवान ने सही जगह भेज्या है। जड़ै जो प्यार मन्ने चाहिए था, उस घर में मन्ने वो प्यार कोनी मिल्या। अर आपके धोरै मन्ने ज्यादा टाइम होया भी कोनी है, लेकिन आप मेरी जितनी इज्जत करो हो ना, मन्ने न्यू लाग्गै है कि भगवान ने मेरी गेल सही करया है। ये भगवान जड़ै ले जावै है अर जो करै है, उसमें अपना भला हो है। चाहे आप में किसे भी बुरे हालात आ जा, कितनी भी बड़ी मजबूरी आ जा, मैं आपका साथ हमेशा देऊंगी। और मेरी आप तै एक विनती और है। विनती? किसी विनती? बताओ, के चाहिए थमने? आपने घर के हालात देख लिए, मेरे भाई भाभी किसे हैं, न्यू भी देख लिए, मेरी माँ ने वे राजी कोनी राखैं। मैं बस इतना चाहूँ, आप जित भी जाओगे ना, जिसे भी हालात में मन्ने राखोगे, मैं उड़ै रह लूंगी। बस मेरी माँ ने मेरे गेल्यां ले चलियो। सही कहो जी, आजकल जितने बेटे हो हैं और जितनी बेटी हैं, वे सारी आप जिसी सोच राख लें ना, तो यो कलयुग कलयुग नहीं कहवावैगा। ठीक है। विजेंद्र। हाँ। भाई, आज तो सोमिल की बहुत याद आण लग रही मन्ने। बहुत जल्दी याद आई। के करूं, मैं भी धन के लालच में धन के पीछे पड़्या रह्या। मन्ने उसका ध्यान कदे कोनी दिया। आपने पता है, बालक ने है ना, पीस्यां तै घणा एक माँ बाप के प्यार की बहुत जरूरत होवे है, और वो आपने नहीं दिया। सही बात बोली विजेंद्र तन्ने। काश मन्ने पहले कोई शिक्षा देणिया होंदा, तो आज मेरी औलाद मेरे पास में मिलती। मन्ने हमेशा पैसे की कदर करी। सर, इब भी देरी कोनी हुई है, सोमबीर आ जाएगा। विजेंद्र, सही बोलण लग रहा है? हाँ। तन्ने उसका बेरा है? मन्ने उसका बेरा है, और दोनों चालांगे तो अपनी मान जाएगा। लिहाज कहाँ है? विजेंद्र, बेटा तेरे हाथ जोड़ूं हूँ, एक बार मेरे बेटे तै मिला दे मन्ने। कित सै वो? हाथ ना जोड़ो, और आपां दोनों चालांगे और वो अपनी मान जाएगा। चालां? बेटा, फिर किस बात की देरी, चाल फिर। चल। हो, महारानी, नई नवेली दुल्हन, इब तो तेरा ब्याह कर दिया हमने, सारे रीति रिवाज पूरे हो गए ने। इब नू कर, अपना बैग पैक कर, इब अपना घर टोह ले। इब तो जीण दो भाभी मन्ने, इब तो जीण दो, इब तो अपनी मनमानी कर ली थमने। कर ली, पर एक बात बता, पीहर में ब्याह होए पाछै कौन रहा करे? मैं भी तेरे भाई के घर ना रहूं हूँ। मैं लिकड़ जाऊंगी आड़े तै, ठीक है? थमने सब कुछ अपनी मर्जी तै करया ना, यो भी हो जाएगा काम, ठीक है? मैं तन्नै कहूँ, लिकड़ जाएगी तो मैं निहाल हो जाऊंगी कती। ब्याह दी जा दी, अपने घर आ जा इब। पर नू जरूर ध्यान राखियो, भगवान सब पे बदला तारा करे, ठीक? म्हारे पे के बदला तारेगा? अच्छा तो खर्चा कर दिया तेरे ब्याह में, ठीक? सही छोरा ढूंढ दिया, ब्याह दी थ्या दी। घणा ही खर्चा कर दिया। सही है भाभी, पर ठीक है, जिसी करनी उसी भरनी, एक दिन आगे आ जाएगी। मन्नै यो ज्ञान का पाठ ना पढ़ावे, समझ गई? बढ़िया रहेगी। ठीक है तेरी भाभी, ले को उन्होंने बंदड़े ने तेरे ने, अर आड़े तै लिकड़ ल्यो। कोई बात ना भाई, लिकड़ लेंगे। फिर बाट किसकी है? के चाल रहा है इस घर में? चाल के था, तन्नै नहीं बेरा के चाल रहा है। जमाई घणे दिन अपनी बन्नो ने लेकर लिकड़ बाहर। जमाई घणे दिन ना सासरे में अच्छा ना लाग्या करे। भाभी। तो फिर नू लेके आए थे ना मन्नै, तो हम तो कुछ और कहो थे, और उरै आया पाछै कहानी कुछ और लिकड़ी। जो कहा थे, वो ठीक कहा थे, और जो तरह तू चाहो था ना, जो तू मेरी भी सेवा पाणी हो, मन्नै भी किसे का प्यार मिले, तेरा प्यार मिल गया, और इस प्यार ने लेकर अपने घरां चाल। मन्नै यो प्यार की जरूरत नहीं थी, मन्नै जरूरत थी एक माँ का प्यार की, एक भाई का प्यार की, जो घर में प्यार मिला करे उस प्यार की। लेकिन तामने तो या कहानी उल्टी गेर दी, गंगा पहाड़ चढ़ा दी तामने तो। ये डोंडरे बंद कर ले भाभी। अपना बैग पैक कर ले। मेरी बेइज्जती कर ली बहुत, माँ की बेइज्जती कर ली बहुत, पर इनकी बेइज्जती नहीं। ए चमचड़ी! दीपक है, आवाज ना संभाल के। आवाज तेरी संभाल के, तन्नू बेरा किस तै बात कर ला रहा तू? दो कौड़ी का है कोनी, बात मेरे तै मारेगा। बेटा, के बोलण लाग रहा तू? बटेऊ नै न्यू थोड़ी बोल्या करे सै। बटेऊ बटाऊ हो रहा है। इस घर का जमाई सै यो, ठीक सै, our new बात नहीं करया करे। माँ, इन्हें के बेरा इज्जत के होवे है और प्यार के होवे है। ओहो। तू घणी जबान ना लड़ावे। दीपक है कि मैं छोटा बच्चा भाई, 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 यो हाथ नीचे कर ले। किस तै बोल रहा तू? किस तै बोल रहा तू? कौन भाई? भाई, इस तरह कुकर बोल रहा तू? तन्नै बेरा भी है वो कौन है? मैं के जानू कौन है वो? पहले तो तू बता, तू कौन है? यो शहर का सबतै अमीर इंसान है। यो भिखारी। तामनै लागे यो भिखारी। यो एक अपनी नॉर्मल जिंदगी जीण खातर चाल्या था। मेरा बेटा है यो। अब तन्नै मेरा नाम कोनी सुना के? राजवीर सेठ। कितनी कंपनी चले, 200 नौकर काम करे तेरे पर के तो। यो मेरा बेटा है, मेरा खून सै। दीपक है, पीसा का घमंड आदमी ने इतना नहीं दिखाना चाहिए कि वो घमंड एक दिन तो शिखर पर ले जावे और फिर नीचे उल्टा जमीन पे गेर दे। और आज तेरा वो ही घमंड तन्नै मारण लाग रहा है। तन्नै नू नहीं देखी कौन के है। अरे जो भाई अपनी भाण की इज्जत नहीं कर सकता, वो किस टाइप का भाई? अरे जो अपनी माँ की इज्जत नहीं कर सकता, वो किस टाइप का बेटा? अरे तू तो अपनी बंदों की बातां में आके अपनी भाण ने भी एक गरीब का हाथ में हाथ देवै था उसका। और माँ की खातर तन्नै कुछ सोचा है कोनी। शर्म आनी चाहिए तन्नै एक बेटा कुहांद्या नी। तू और बेटा का नाम पे एक कलंक है, मर जाना चाहिए तन्नै। बेटा, किसने समझ देण लाग रहा है? सोमबीर, मैं बेटा तेरे हाथ जोड़ूं, अपना घर संभाल ले। तेरे बिना मेरी उजड़ दुनिया होगी बेटा। क्यों तू ठोकरां में पड़ रहा दुनिया के, हैं? ठीक सै, बिजेंद्र का भला हो। चलो सर, ये तो मैंने बता दी। बेटा, मैं तेरा सदा गुनाहगार रहूंगा। अपना काम धंधा संभाल जाएगी। मैं एकला तंग आ लिया। उरै आया पाछै मेरी जिंदगी बदल गई। मैं टोहण तो आया था प्यार मोहब्बत, अर जिंदगी ने मेरे ते उसतै बढ़िया कुछ दे दिया। या है तेरी बहू। दूसरा बेटा, सदा सुहागन रहो मेरे बेटे। अरे इस घर में तो मैं एकला नहीं, मेरे गेले दो आदमी और जाऊंगे। हाँ बेटा, तेरा घर है, जिस मर्जी ले चाल, खुले दरबार है। हाँ जी, कोई किते नहीं जाएगा, सारे आड़े रहोगे। भगवान ने एक बार मौका दिया करे और वो मौका तेरे ते मिल गया, तन्नै उस मौके का फायदा नहीं ठाया, तन्नै एक माँ की सेवा नहीं करी, एक भाण का फर्ज नहीं निभाया। भाई, तो इब तन्नै दूसरा मौकेगी। तेरी आंख भी जब खुली है, जब नू बेरा पाट्या है कि शहर के सबतै बड़े इंसान हैं, ठीक है? अगर गरीब होते ना, तो तेरी आंख फिर भी नहीं खुलती। अर वो लड़का के काम का, वो बेटा के काम का, जिसके माँ के आंखां में तो आंसू और छोरे का दिल भी नहीं पिघलता। चल माँ, आज तै तू मेरे धोरै रहोगी। चलो। आज तै। चलो जी। ठीक है भाभी, रहो अपने घर में खुश। ठीक है भाई। यो के हो गया? आपां नै के बेरा था?